चारिआडे बन्या विभीषिका प्रकृतिर कराल रूपरे सबु किछि छारखार होई जाइछि। घर द्वार अकात कात पानी रे मिलई जाइछि। किए निजर बंधु परिजन को हराइलेनी तो अनेक धन जीवन नष्ट होई गलानी। एहारी भितरे ए दृश्य समस्तंक छातीर स्पंदन को तीव्र करि देछि तो आउ कहार आखिरु लुह झरी आसिछि। ए फोटो को जिए देखिब सीए कहिब ये भल पाइबा नुहे तो आउ कौन। आजिर समय रे परिणत बयसरे एकाठी रहिबा भगवानक आशीर्वाद। प्रलयंकरी बन्या सबुकिछि छड़ाई नेछि हेले एही वृद्ध दंपतिंक जोड़ी होइथिबा हाथकू अलगा करि पारिनी। जीवन रे जेते झड़झंझा आसिले भी सबुकिछि परिस्थिति रे एकाठी रहिबा, सबु बाधा विघ्न को दुहे सामना करिबा। बाहाघर बेलर एही कथाकू वृद्ध दंपति कामरे करि देखाइछन्ति, जाहाकू एबे सारा दुनिया देखुछि। चारिआडे पानी पानी आउ पानी, निज घरर बाट भी बाट बणा होई जाइछि। केमिति बंचिबे, कोठी रहिबे, कौन करिबे, एमिति अनेक प्रश्न मनरे रहिछि। हेले एसीर कंप्रेसर उपरे बसी जीवन बंचाइबाकू चेष्टा करुछन्ति दुहे। निजर परिणत बयसरे वृद्ध जनक निज पत्नी को आलिंगन करि रखिछन्ति। ए दृश्य देखिले लागुछि जो हाथ से विवाह वेदी रे धरिथिले आज से कहउछन्ति जीवनर शेष निश्वास पर्यंत तते छाड़िबि नाही, एमिति तोरी साथी रे रहिबि, तू जमा डरेनी। थरे भावन्तु तो ए दृश्य देखि जदि आम छाती थरी जाउछि तेबे वृद्ध दंपतिंक मन भितरे केते डर उंकी मारुथिबो। हेले भी वृद्ध जनक कहूथिबे मरिबार भय नाही मोर, भय केवल एतिकी तो बिना गोटिए मुहूर्त बंचे पारिबिनी। এই ভিডিওটি आपनको केमिति लागिला कमेंट करि जणांतु। धरित्री लाइव रो यूट्यूब एवं फेसबुक चैनल को सब्सक्राइब करंतु। अधिक खबर पई लॉगिन करंतु www.dharitri.com।